तव्हांजो हसन पवर अव्हांखे हिकिड़ो पहिरीं हिसो बि ॾेखारियोसीं त जेके सारियाल जे हवाले सां रेत जे हवाले सां त गुज़िरियल ॾींहुं असां जेके ॾेखारियो उहे दीवान जा मौक़फ़ ऐं आबादगार जा जेको ॿुधायासीं। ऐं अॼु जेको आहे हीअ असीं तालके टन ग़ुलाम हैदर में बीठा आहियूं। हिन वक़्तु हीअ ज़िलो टंडो मोहम्मद ख़ान आहे। हिन में बि काफ़ी फैक्ट्रियूं आहिनि जंहिंमें मातली सां जेके उन्हनि जो लाॻो आहे मुस्लमान जेके सेठियूं आहिनि उन्हनि जूं आहिनि, उन्हनि सां हली ॻाल्हि ॿोल कंदासीं। ऐं हिन पासे हीअ तव्हां बॉर्डर ते बीठा आहियूं विच ते, हिन बॉर्डर खां पोइ हिन पासे जेको हीअ इलाइक़ो आहे, हाणे हीअ डिस्ट्रिक्ट बदीन आहे। बदीन में बि काफ़ी सारियुनि जूं फैक्ट्रियूं आहिनि, पर असीं जेको तव्हांखे ॾेखारियूं था त अॼु मुस्लमान जेके फैक्ट्रियुनि जा मालिकान आहिनि उन्हनि सां हली ॻाल्हाईंदासीं त उहे हिन सारियुनि जे रेट जे हवाले सां छा था चवनि ऐं उन में हारियुनि ज़मींदार जो बि कहिड़ो मौक़फ़ आहे। चांवर न खपंदा त असीं छा करे सघूं, उन हिसाब सां असीं सारी वठूं। अच्छा, ज़मींदारनि जूं इहे बि रड़ियूं आहिनि त सारियूं पोखींदा आहियूं त पोइ भाण जा अघु तमामु चोट चढ़ंदा वेंदा आहिनि, लहण जी ॻाल्हि कोन कंदी आहे। उन टाइम में इहे मसइला पैदा कोन थींदा आहिनि। जॾहिं असांजी सारियूं लहंदियूं आहिनि त पोइ वरी लहण था थींदा आहिनि, पोइ जेको सो आलमी मार्केट बची वेंदी आहे, पोइ ॿिया मसइला बि थींदा आहिनि। इहो छाजे करे, मतिलबु कहिड़ो सबबु आहे? इहो त बिल्कुलु हक़ीक़त ज़मींदार सां ज़ुल्म आहे। भाण जी कंपनी एॾा रेट करे छॾिया भाण जा। ऐं हुजे भाण मूंखे मिलियो 5000 जो ऐं 4000 कीअं थो ॾेई सघां? मूंखे त हाणे कंपनी उन हिसाब सां ॾींदी ऐं 50 100 पंहिंजो नफ़ो रखंदे वधि में वधि इहे करे ॾींदासीं। पर उहो त हाणे गवर्नमेंट खे पॉलिसी ठाहिणु खपे कि भाण जो ऐं ज़मींदारनि खे रिलीफ ॾिए कुझु। असल में हिते का पॉलिसी कोन्हे गवर्नमेंट जी। हिते पाण वटि त सारियुनि जो रेट सुठो आहे पंहिंजे तरह में। पंजाब हिन जे भेट में पंजाब में ॾिसो, सांगड़ में ॾिसो, ॾिसो तव्हांखे 2000 सारियुनि जो रेट। हिते पोइ बि 2500 हींअर बि हले पियो। अच्छा, जेको एक्सपोर्ट थींदो आहे चांवर, उहो पहिरियां जेको गवर्नमेंट वठंदी, हाणे एक्सपोर्ट निजी तरीक़े सां इहो चांवर तव्हां खां ख़रीद कयो थो वञे। इहा माफ़िया आहे या गुंडा वेठा आहिनि उते, बदमाश वेठा आहिनि, उनजी मर्ज़ी आहे पोइ कहिड़े नमूने सां वठनि कहिड़े नमूने सां वठनि? मतिलबु इहो ई सबबु त कोन्हे हिन करे सारियुनि जो अघु जेको घटिजे थो? न, इहे त मुंहिंजी सम्झ में ईअं कोन्हे। असल में इंडिया जो बि फैक्ट्री, इंडिया जी पहिरियों एक्सपोर्ट बंदि हुई, हाणे इंडिया एक्सपोर्ट खुलिजी रही। अञा बॉर्डर खुलियो बि कोन्हे। उन खां पहिरीं आबादगारनि जो चवणु आहे त इन्हनि सारियुनि जा अघु हिकदमि किराए छॾिया आहिनि। ऐं ॿियो आलमी मार्केट में जेको चांवरनि जो अघु आहे उहो बिल्कुलु किरी रहण जे करे सारियुनि जो अघु वापारियुनि किराए छॾियो आहे। इहे ॿ सबबु आहिनि। इन्हनि ॿ सबबनि में कहिड़ो जेको सो हक़ीक़त आहे? असल में जेको इंडिया सिर्फ़ु ऐलान कयो तॾहिं थी वियो आहे। जेका हिन जा पाकिस्तान जा सौदा या कयल आहे उहो त उन साॻे रेट में आहिनि, पर हिन हिकदमि उहो ॿुधी रेट किराए छॾिया आहिनि एक्सपोर्टरनि। असल में हू बि हिकिड़ी माफ़िया आहे। उहो बॉर्डर अञा इंडिया जो खुलियो कोन्हे ऐं एक्सपोर्ट वारनि अघु बि किराए छॾियो। इन में सिंध समेत लाड़ जे जेको आबादगार सारियाल जो आहे उनखे त वॾो कापारी नुक़सानु पहुतो आहे। करोड़े रुपया उन्हनि खे नुक़सानु बि त पहुतो आहे न, जेको हिननि घटि अघु में सारियूं ॾिनियूं आहिनि। बिल्कुलु सही ॻाल्हि आहे। ज़मींदारनि खे काफ़ी नुक़सानु आहे। उनजो एॾो ख़र्चा थियल आहिनि, छा ॿुधायूं। भाण जा बिज एॾा महांगा वरितल आहिनि, तेल डीज़ल ऐं मज़ूरी लेबर जा चार्जिस जाम वधीक आहिनि। ज़मींदारनि जो हिन में को बि ॾोह कोन्हे। हिनजो माना ख़र्च जे हिसाब सां हिननि खे को अघु कोन पियो मिले। इहे गवर्नमेंट खे सोचणु खपे त माना हिनखे भाण डीज़ल ऐं तेल सस्तो ॾियूं। एक्सपोर्टर जेके कंदा आहिनि उनखे चवणु खपे भई मार्केट जे हिसाब सां कुझु अप करे वठो, कोई पॉलिसी ठाहियो। असां बेसिकली ज़मींदार आहियूं ऐं हींअर असांजी इंडस्ट्री बि आहे, पर उन बावजूदि हेॾो ज़ुल्म जेको ज़मींदारनि सां थी रहियो आहे, को बि हिननि जो धणी सुवाणी कोन्हे। सारियुनि जो रेट थियो आहे अचानक हेतिरो किरण। ये सॼी हिकिड़ी माफ़िया हिकिड़ी कराची जी ऐं को सखर जी माफ़िया आहिनि जेके भाण मंझि ख़ासि करे उन्हनि जा वॾा टाला बुक थियल आहिनि। उतां ई सॼी लाइन जी असांखे मिले थी, लाइन जो भाण असांखे मिले थो। ऐं लाइन तां सॼो असांखे उहो केरनि, उहो वाइट ऐं मनी ब्लैक मनी वारा माण्हू आहिनि। को बि गवर्नमेंट जी को बि कुझु कोन्हे। सिर्फ़ु असांजा वॾेरा शाही जेके आहिनि सभु वेठा आहिनि असेंबली में, जेके का कुझु कोन था ॻाल्हाइनि ज़मींदार लाइ। ऐं हेॾो तबाही अची रही आहे, एॾी वॾी तबाही थी रही आहे वीचारा। हाणे त आउं सम्झां थो जो आईंदे लाइ हिननि वटि भाण ऐं ॿिज जा पैसा बि कोन हूंदा। जो कर्ज़ खणी हिननि असांखे सारियूं हिननि ॾिनियूं आहिनि, हाणे आईंदे लाइ हिननि जो कहिड़ी पोज़ीशन रहंदी? एग्रीकल्चर डिपार्टमेंट में का बि साझा न आहे, कंहिं क़िस्म जी का बि मदद। अचनि था उतां ब्लैकमेलर जेके कराची हैदराबाद खां जेके 2-3 शापनि ते छापा आणियो, पंहिंजी फॉर्मेलिटी करियो, 2-3 पैसा वठियो, हितां हलिया था वञनि। पास्को फीडल इदारो आहे। फीडल इदारे में अॼु खां 5-6-7 साल पहिरीं 8 साल पहिरीं पास्को बाक़ाइदे चांवर जी ख़रीदारी कई हुई।
उन में बि जेका हितां मिलावतूं करे जेके ख़रीदारी करे उनखे तबाही बर्बाद कयो, माना हिते इंसाफ़ जस्टिस न आहे। असांजा डिपार्टमेंट जा सभु माण्हू निमाज़ी ज़रूरु आहिनि पर इंसाफ़ नथा कनि। का माफ़िया आहे इन्हनि खे छा करणु घुरिजे? सही जज़ा सज़ा न आहे हिननि खे। गवर्नमेंट खां इहो मुतालबो था करियो, ख़ुदा रा हिननि ग़रीबनि ऐं मिसकीननि इहे माण्हू तव्हांखे जेके वोट था ॾियनि इन्हनि जो कुझु करियो, मिलो करियो, न त गुरबत जो रेशो तमामु हेठि अची रहियो आहे। 3200 वरितियूं पिया न सारियूं असां खां, 3200 वरितियूं। हाणे रूमर हलियो इंडिया एक्सपोर्ट वटि पिया आहिनि माल जाम, 3-4 साल खां वठी स्टॉक पियो आहे। इंडिया एक्सपोर्ट खोली कोन 3-4 साल खां वठी, इंडिया वटि पियो आहे माल जाम। हाणे पाकिस्तान खां घटि रेट में इंडिया उछले पियो मार्केट में माल। हाणे इंडिया खां माण्हू जेको घटि रेट ॾींदो उन खां वठंदो या पाकिस्तान खां वठंदो भला? उहो हिकिड़ी जो जेको बाटर आहे उहो अञा खुलियो कोन्हे, उनजी सिर्फ़ु ॻाल्हियूं हलियूं आहिनि, अञा त खुलियो ई कोन्हे। ऐं उन खां पहिरीं ई जेको चांवरनि जो रेट किराइण जो हिकिड़ो ॻाल्हि बि कई वञे, ऐं हिते वरी सारियूं जेको हिकदमि न थी वञे। ऐं जेके एक्सपोर्टर आहिनि सो असांखे ॿाहिरि जो रेट थोरी ॿुधाईंदा। अगरि भाण उन टाइम में छो नथो माना घटिजे, ऐं भाण चढ़े थो न लहण जी त ॻाल्हि ई कोन थो करे, इन जा के सबब छा आहिनि भाण जे हवाले सां? हाणे सभु गैस महांगो पियो थिए, महांगो थी वियो गैस। कंपनी जेके हलनि थियूं गैस ते, कंपनी आहे ॿई वसारियूं आहिनि, मर्ज़ी वारियूं आहिनि, हुकूमत ठहियूं पियूं आहिनि। हुकूमत जी बि कोन थियूं मञनि ई फैक्ट्रियूं। दवनि में कंपनियुनि अनरजिस्टर्ड कंपनी हिन में वाक़ई 2 नंबरी आहे, पर कंपनी वारनि खे मथां दशगुश जो हिसाब किताब हूंदो आहे त ख़बर आहे। एग्रीकल्चर वारा कंट्रोल कनि त दवा हली कोन थी सघे। 2 नंबर रेट आहे कोन। हाणे मां इन में आबादगार खे बराबरि नुक़सानु पवे पियो या न? आबादगार खे नुक़सानु कोन थो अचे। आबादगार ते वधि में वधि पाण हिसाब करे 60-70 हज़ार रुपया ख़र्च अचे थो। 70-80 मण बि घटि में घटि एवरेज रहे बि। 70-80 मण जी एवरेज में घटि तो 2600 जे हिसाब ते बस 80,000, 80,000, 60,000, 2 लख, 2.25 लख रुपया ठहनि पिया। भला 70-80 हज़ार ख़र्च वञाए, 1 लख सवा पोइ ज़मीदार खे मिले पियो। चवनि था 2,000 रुपया नथा रखूं, वरी खणी वञूं हुते कारखाने ते, दागी आहे, हीअं आहे, इहे ॻाल्हियूं कारखाने ते छा करे। अच्छा, हींअर 2600 रुपया मण पिया वठनि, भई हिन में हारी खे फ़ाइदो आहे नुक़सानु आहे? नुक़सानु आहे साईं, वॾो भाण बुताई महांगा ख़र्च वॾा, चौथी पती में उन में भाण पिया कटिन, दवा पिया कटिन, बाक़ी असांखे छा थो मिले, कुझु ई कोन थो। बाबा हारी वीचारो सॼो ॾींहुं लुॾियो लताड़े कमाए रमज़ान खे ॾींहुं, बस छा बचे थो हारी। मार्केट जी सप्लाई ऐं डिमांड मुताबिक़ मार्केट हले थी। मुंहिंजी ज़ाती राय इहा आहे कि हिन में गवर्नमेंट जो किरदारु ख़तमु थियल आहे। गवर्नमेंट जी तरफ़ां जेको मार्कअप शरह जेकी आहे उहा तमामु घणी आहे। उनखे गवर्नमेंट खे खपे कि मार्कअप जो रेट कम घटि करे बैंकनि जो, ताकि असां सारियुनि जी परचेजिंग करे सुठे रेट में स्टॉक करे रखे सघूं था। हीअं जेको बि माल अचे पियो न, असां सिर्फ़ु उहो वठूं पिया जेको असांजी मिल कढे पियो। इंडिया जो जेको बॉर्डर आहे उहो अञा खुलियो कोन्हे, अञा खुलण जूं सिर्फ़ु ॻाल्हियूं थियूं आहिनि। त मथां जेका मर्कज़ में एक्सपोर्ट वेठा आहिनि ऐं उन्हनि जेको सो अघु हिकदमि सारियुनि जो किराए छॾियो आहे। चांवरनि जो अघु अञा इन मार्केट में या आम दुकान में उहो साॻियो ई आहे, उनजो को सबबु ॿुधाईंदो? सर, हिन में जेको बि किरदारु आहे गवर्नमेंट जो ख़तमु थियल आहे। एक्सपोर्ट परमिशन ब्यूरो जो कमु आहे सिर्फ़ु लाइन ॾियणु, सौदो वापारु करणु, सभु को हाणे प्राइवेट थी वियो आहे। बैंकिंग प्राइवेट थी वई आहे, को गवर्नमेंट जिन में मुंहिंजी राय में कोन्हे। गवर्नमेंट वधि में वधि असांखे फाइनेंस जी सहूलियत मुहैया करे थी कि भई उहा चांवर वठो, साड़ी वठो। उन फाइनेंस जो जेको मार्कअप एतिरो महांगो आहे, जो मार्कअप जे करे बिजली जे अघनि जे करे जेको आहे हर को लाराए पियो स्टॉक करण जे लाइ। छो त हिकिड़े मिल वारा जेके न मार्कअप में पर साल टुटी विया आहिनि, तमामु नुक़सानु थियो मार्कअप जे करे न। बैंक वारा ख़ुदि चवनि पिया कि पाकिस्तान जी तारीख़ जी 75 साल 76 साल जी तारीख़ जो बुलंद तरीन मार्कअप आहे। जेसी शयूं सिधी न थींदी, सारियुनि जो रेट इहो ई हलंदो। स्टॉक वारी पोज़ीशन में नहीं। हींअर असांजे कारखाननि में जेको बि माल पियल आहे तक़रीबन 90% ज़मींदारनि जो अमानती माल आहे कि भई असां पोइ कटराईंदासीं। बाबा सरासर बेवाजिबी आहे। पर साल 4400 ॾिनियूं थी, उन जे करे हींअर त अघु हाणे अघु ई कोन्हे। हाणे महांगो ॾींदा आहिनि, सारियूं सस्तियूं थी वठनि था। अच्छा, ही चवंदा असांखे पाण नुक़सानु आहे, ज़मींदारनि खे फ़ाइदो आहे। न न, ज़मींदारनि छा, उन्हनि खे वॾो फ़ाइदो आहे। ज़मींदारनि खे कहिड़ो फ़ाइदो आहे? ज़मींदार वॾा नुक़सान में जरा यार सफ़ा
अच्छा तव्हांजो मुतालबो कहिड़ो छा थियणु घुरिजे अघु वधणु घुरिजे न घुरिजे अघु भाव वधणु खपे न इन अघ ते छा थींदो कुझु कोन थींदो हा गवर्नमेंट खे छा करणु गवर्नमेंट खे खपे त अघु वधाए अॼु भई असां सारियुनि जे हवाले सां अघ ऐं रेट जे हवाले सां गुज़िरियल जेको पहिरियों हिसो हो उन में तव्हांखे जेके दीवान हुआ उन्हनि जे इंडस्ट्रीज़ जे हवाले सां बि ॻाल्हि ॿोल ॿुधाईसीं ऐं अॼु जेको ॿियो हिसो आहे मुस्लमान कारखानेदार आहिनि उन्हनि सां बि ॻाल्हि ॿोल कईसीं ऐं हिते जे आबादगारनि सां बि ॻाल्हियूं ॿोल कईसीं हिते जे हारियुनि सां बि तव्हांखे ॻाल्हियूं ॿुधायोसीं इन में उन्हनि जो जेको अॼु मुस्लमान जेके आहिनि इंडस्ट्रीज़ राइस मिल्स वारा आहिनि उन्हनि जो मौक़िफ़ उहो ई साॻियो आहे जेको दीवान जेका उन्हनि जो मौक़िफ़ उहो ई साॻियो आहे लेकिन आबादगार आहिनि उन्हनि जूं उहे ई साॻियूं चीखूं आहिनि ख़ुदारा अघु जे हवाले सां असांखे इंतिहाई मारियो पियो वञे 1000 रुपया मण रातो राति लाहिण ऐं इहो असां सां वॾो ज़ुल्म आहे आबादगारनि जो इहो बि चवणु आहे त हिते हुकूमत का ॾिसण में का शइ कोन थी अचे सिंध सरकार असांखे का शइ कोन थी ॾिसण में अचे ऐं हिते जेको हिकिड़ी माफ़िया आहे मथे जेका सिंध लेवल ते वेठी आहे उहे जेके चांवरनि जा अघ आहिनि वधाईंदा ऐं घटाईंदा पंहिंजे मर्ज़ी सां आहिनि उन जे करे उन्हनि माफ़िया जेको सो साड़ियुनि जे अघ जे हवाले सां हिकदमि घटाए हिते जे आबादगार खे वॾो नुक़सानु पहुचायो आहे जंहिंमें उन्हनि किरोड़े रुपयनि जूं हिन वक़्तु हिकु महीने खां साड़ियूं ख़रीद करे ऐं किरोड़े रुपया पाण कमाए विया आहिनि ऐं किरोड़े रुपया जे हिते आबादगार ऐं हारी खे नुक़सानु पियो आहे सिंध हुकूमत खे हीउ सोचण जो वक़्तु आहे जेको सारियाल जे फसल सां जेको रेट जे हवाले सां ज़ुल्म कयो पियो वञे वेतन कयो पियो वञे इन ते हिकदमि कंट्रोल करे साड़ियुनि जा अघ वधाया वञनि जीअं हिते जो आबादगार पंहिंजे मुआशी क़तल खां बची सघे कैमरामैन मुज़म्मिल पंवर सां गॾु हसन पंवर मातली।